तो दोस्तों देखिए, जैसे कि आप लोगों को पता है कि नवरात्रि मतलब कि अब शुरू होने ही वाला है और खेसारी भैया जो कि गाना लेकर आ रहे हैं भक्ति वाला बहुत शानदार शानदार। ये बारी जौन गाना लेके आ दिले हम गाना जौन ये बा कि पूजा होखेला जे कि तू सुनला के बाद बहुत मजा आवत ह काहे से कि अइसन मतलब नवरात्रि भजन सुनला के बाद सब कोई मतलब कि पूजा पाठ में लीन हो जाई काहे से खेसारी भैया इ शानदार गाना गा दिले हवन। कैसन जमाना आ गइल राम जी। तो इ गाना सुनला के बाद पता ही चलत भाई लोगन कि जौन खेसारी भैया मतलब कहल का चाहत हवन, बस खेसारी भैया मतलब इ सबके ये बतावल चाहत हवन कि जौन घर क जौन मतलब उनके महतारी जौन होले, जौन माई जौन होले, उ नाले उनके देखभाल में तब जैसे कि बहुत जनता मतलब कि पिटाई मतलब कहला कौनो लइका उ कहवा से मतलब देखबा त घर के मतलब माई के मतलब सेवा पानी ना होला मतलब देखबा त घर द्वार से निकाल देना मतलब पिटाई कर न लोगन इ खेसारी भैया बताइले हवन। जौन है कि मतलब कि जौन है कि दुर्गा माई की जौन नवरात्रि वाला जौन गानवा उनका मतलब कि पूजा होखेला मतलब खेसारी भैया गाना में बतावत हवन खूब अच्छा से। घरवा के माई के पिटाई होखेला। तब बात तो सही है भाई देखबा ना तो मंदिर के माई के मतलब कि पूजा होखेला और जौन घर की माई के मतलब कि पिटाई होला। तो एक तरह से खेसारी भैया मतलब कि बहुत अच्छा लाइन गइले हवन। ना तो इ गाना सुनबा लोगन तो बहुत अच्छा खासा गाना खेसारी म्यूजिक वर्ल्ड से इ गाना आइल ह। इ गाना जौन से हम शूटिंग कइले हई 18 नंबर पर इ गाना जौन है कि ट्रेंडिंग करत ह। अब पता ना आगे चल के नंबर 1 भी जा सकत काहे से खेसारी भैया के नवरात्रि सॉन्ग देखबा तो बहुत हिट हिट बाजेला, देखबा तो बहुत शानदार गाना इ गावेन। बाकी तोलन से कहब कि ये गानवा के सुन लिया लोगन और वीडियो लंबा ना करब और जाके गाना के सुन लिया लोगन। ना त मिलत ही हम कोनो नेक्स्ट वीडियो में।